अपना गुरु महेश्वर सहित की मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनु गुरु भाई बहना, एक राजा साहेब हलखिन। राजा साहेब हलखिन त राजा साहेब के एक बेटा हलखिन। आ बेटा के नाम हलै संदीप। संदीप नाम हले गुरु भाई बहना ता हुनकर एक नंबर के बेटा बुढ़बक हलखिन। मतलब उ का कर हलखन कि मांसाहारी हलखन। पेड़ पौधा पर पक्षी के देखा हलखन त तीर कमान चला के पक्षी के मार डाला हलखन, मार के मांस बना के खा हलखन। चोरी चमारी कैले चला हलखन, दूसरा के बेटी बहू के इज्जत बर्बाद कर दे हलखन। संदीप हलखन जे। अब संदीप के शादी दूसरा गांव की राजा साहेब हलखिन, जिनखर बेटी से शादी तय हो गई। और राजा साहेब दूसरा गांव के राजा साहेब हलखिन, जिनखर बेटी के नाम हले सुषमा। सुषमा बेचारी बहुत भगवान के भक्त हलखिन, महादेव से बहुत दया करते रहा हलखन, पूजा पाठ करते रहा हलखन महादेव से सुषमा। धीरज के शादी तो राजा के बेटी से ठीक हो गई। अब राजा साहेब के बेटा के 2 दिन के बाद राजा साहेब के बेटा के बाराती जाय के हले। आ जे राजा साहेब के बेटा का कैलखन की दोहारी पर सूत रहलखन, आँख खुले भी है और नींद भी आल है। आ ई संदीप का कैलखन हाल कि गिधिया के मारे के निशान कैलखन हाल, गिधिया ना मारल हाल। एक डेना से बेचारी के अलचार हो गल खान, एक पैर से अलचार हो गल खान, एक आँख भी फूट गल गिधिया के। अब गिधिया सोचलक कि हमरा इतना कष्ट दे दिलक है राजा साहेब के बेटा, हम ऐसा न करूं कि ओकरो कुछ भी कर दूं तो हमरा मन की संतुष्टि मिल जात, कि हमरा ऐसे कैलखन तो हम इनको कर देनू भाई। गिधिया का देखलक कि राजा साहेब के बेटा संदीप आ के दोहारी पर पड़ल हखन, सुतल हखन, तो आँख खुले भी है और नींद भी आल है। मीठे मीठे से आके गिधिया चोच आँख में डाल देलक, चोच मार देलक तो आँख से खून गिर गेल। आँख से जब खून गिर गेल तो राजा साहेब रानी देखलखन, गाम जवार अर्जा परजा जे सब हखन, परजा उर्जा जे सब जान गलखन कि राजा साहेब के 2 दिन के बाद जाय के है बेटा के बारात। आई आज तो मार दिलकाई, चोच मार दिलकाई, संदीप के आँख से खून गिर गेल तो आँख तो हियाँ गेल फूट। राजा साहेब संदीप के लेके चल गलखन डॉक्टर के पास। डॉक्टर के पास लेके गेलखन तो डॉक्टर साहेब आँख में मलहम पाटी दे दिलखन। आ देला के बाद कहलखन डॉक्टर साहेब, ई संदीप के आँख नहीं होवेगा, आँख फूट गया, जे डॉक्टर साहेब बोललखन। अब यहाँ पर हाहाकार बीत गए गुरु भाई बहना कि बारात जाय के है काल भाई, आज ऐसे हो गए संदीप के। तब संदीप कहा खन कि ना ना हम बाराती जाम की उतना सुंदर लड़की है, आज एकरा हम बाराती ना जाम, बाराती जाम ब्याह करके हम ले आ। यहाँ तो सब कोई सोचल कर रहा खान कि काना से के ब्याह करते, कान हो गए राजा साहेब के बेटवा, एक आँख से तो फूट गए तो काने हो गए। संदीप के आँख के चलते ब्याह के जरिए राजा साहेब के मन छोटा हो गई। तैयो राजा साहेब आल दाल से बराती साजे लगल खान। राजा साहेब बराती जाय लगल खान, जाय लगल खान राजा साहेब। ता राजा साहेब आल राजा साहेब आले दाले बारातिया साजला नारे जाना जान आए कारा साथे जा नहाथिया रे जाना जाना दोसरा रास्ते जहा काये ना घोड़ावा रे जान कराए जा कैया तिया। रे जाना जाना दोसर राहे घोड़ा बाजे जाई रे जाना से कर पासे लोग पारे बारे जाना जाना से कर पछे लोगा पारे बारे जाना जाना से कर पछे पराजा सा भेजाना रे जान। अब राजा साहेब गुरु भाई बहना बाराती में चल गल खान। बाराती से खूब राजा साहेब तैयार दाल से बाराती तो सजल खान। एक रात से जा रहा हा हाथी, एक रात से घोड़ा, अब पीछे से लोग परिवार सब जा रहा हा। अर्जा परजा जे सब हखान राजा साहेब के जे सब पाछे पाछे जा रहा खान हा। तब राजा साहेब पहुँच गलखन बारात। तब वो राजा साहेब ही पहुँच गलखन बारात। त सब लोग परिवार हुनखार सुषमा के लोग परिवार पूछल करा खन कि लड़का कौन है हाय, लड़का कौन है, लड़का तो निमन देखल हलाय, यहाँ लड़का तो हो गए कौन। तब अब राजा साहेब मन ही मन सोचल कर रहा खान कि अब तो लड़का जाएगा मड़वा पार, तब लड़का के देख के लोग परिवार सब हड़क जाएगा कि लड़का है कौन। तो चलो मन ही में राजा साहेब सोचल कर रखा कि एक रात के भाड़ा पर लड़का हम खोज लेते हैं। जे इतने देरी में मन ही में सोचते सोचते राजकुमार नियन सुंदर लड़का आगू में आ गलखन। आ गलखन ता पूछा खन राजा साहेब, ए बाबू तुम कौन गांव के है, क्या नाम है तुमको, माता पिता का क्या नाम है। राजकुमार बोला हखान कि जी हमार माता पिता गुजरल हखान, हमार चचा चाची पोसल पालन कैलखन हा, अब धान के कारण हमरा निकाल दिलखन हा, जे के कारण हम नौकरी चौकरी के चलते हम खोजल कर रही। इन्हें राजकुमार बेचारा के सोचलखन कि कौन ने हम खोज ले चलूं, ये बड़ा बराती आ रहा है भाई, त ये कहे बरातिया में हम भोजन कुछ कर लेम तब कनू हम जाम। राजा साहेब के सामने तो राजकुमार हो गलन। तब राजकुमार बोला है कि हमरा के कोई नहीं हखन, हम नौकरी हम खोजही, हम नौकरी के तलाश में हम बुलल कर रही, तो हम जाम नौकरी खोजे लगी। ता राजा साहेब बोला खान कि तुमको नाम क्या है बाबू। तो वो राजकुमार बोला खान कि जी हजूर हमरा के नाम तो धीरज है। तो बहुत तुम सुंदर लगता है, राजकुमार नियन है, पढ़ल लिखल लगता है, जो सुनो ना तुम एक रात के लिए भाड़ा पर हमको ही रहेगा, हमको बेटा कौन है और तुम हमको बेटा के शादी भी करा दीजिए, हम अपना बेटा के बहू के अपना साथ लेके चल जाएंगे। अब वो बेचारा धीरज मन में सोचल करा खान कि शादी कर लेवे तो मेन तो लड़का हम हो जीवी भाई, तू बेचारी के जिंदगी कैसे बर्बाद कर दिए। मन में सोच ही रहल खन मन ही जे कहा खन राजा साहेब संदीप के पापा बोला खान कि ए बाबू क्या तुम सोच रहा है, तुमको हम 100 गो सोना के रुपया देंगे एक रात खातिर, क्या तुम सोच रहा है। जे कहा खान राजा साहेब बोला खान धीरज से कि एक रात खातिर तुम रह जाओ, हम 100 गो तुमको सोना के रुपया देंगे। उस बेचारा सोचलखन कि चाचा हमरा का काहे ला देबा, हमरा 500 रुपया दे दिया, रात भर के तो हम दूल्हा रहबे करबी, भाड़ा पर वाला नहीं आए, भाड़ा पर वाला रात भर रहबी तो 500 रुपया चाचा हमरा के दे दिया। कहलखन राजा साहेब के ठीक है तुम सारी पोशाक पहन लो, पहन के मौरी पहन ललखान धीरज, अब बियाह पर चल गलखान। बर बराती सब खा ललखान पी ललखान सब, अब लड़का के शादी भी धीरज के हो गए। अब तो हुआ के गांव के नियम हले गुरु भाई बहना कि शादी होवे के साथ कोहबर मिल जा हले लड़का लड़की के, वह दू महला पर रूम सजावल हलाय, वह धीरज सुषमा तो अपना चल गलखान रूम पर। तब धीरज मन ही मनी भूखल प्यासल कराखन की तब काखन आना माँ के भूखल धीरज आ पानी के पिया साला इनखा से कहिए हम दिलवा के बात हो राम। आना माँ के भूखल धीरज पानी के पिया साला किनखा से कहिए दिलवा के बात हो रामा। अब कहा सोच रहा खाना बेचारा कि किनखा से कहूँ कोई तो नहीं है खान, हम खाहू नहीं पैनू, हम तो मड़वा पर चल गेलू तो शादी हो गेल, हम तो भूख के मारल हूँ, पानी के पियासल हूँ। तब सुषमा के करल खान, सुषमा कुछ खाना दो, हमको भूख लग गया है। अब सुषमा बेचारी सोचा है खान कि हम कहाँ पर जाऊँ, हमार रूम सजल है दो महला पर। अब सुषमा रूम से निकाल के देखा खान तक नीचे कमाड़ी सब लगले है, हम ऊपर तो दो महला पर हमार रूम सजल धजल है, तब की करूं सोच पाच में सुषमा लग गल खान। जब छत पर ऊपर आओ गल खान ता देखा खान कि थोड़ा सा चावल धैल है, अब एक मटका में दूध धैल है। अब सुषमा 3 ईटा के चूल्हा बना के आ का केलखन खीर बनेलखन। त खीर कौन चीज के बना दलखन, चुंदरी उतार के, आ चुंदरी उतार के ओहे जलामन बना के खीर बनैलखन आ खीर बना के हुनका के खिला दलखन। अब भोजन करा के आ दूध पिला दलखन। भोजन करा के धीरज तो मन में सोचा खान कि अरे इतना सुंदर लड़की है, हम इसको सब कुछ कैसे ही तो हम चल जाएंगे। तब मन में सोचेगा कि हमको पति एक रात था ऐसा, तो कहाँ पर चल गए, बेचारी बहुत इंतजार करेगा। मन ही मन में धीरज सोचल कर खान कि हमरा तो खोज तो करवे तो करता, लड़की आई इतना सुंदर लड़की है, कौन चीज इसको दे दें, कौन चीज हम दे दें। मन ही मन वो सोचा खन। जब चेहरा तो उदास रहे सोचे से, तब सुषमा कहा खन कि ये तो राया जी राजा जी छोटा मालिया जी, कि ये तो हरा हमें नापा संदा हो रामा से, किया तोरा आजी राजकुमार छोटा मालिया जी, किए नाही हमारो सुरातिया हो रामा से, किए हमारा सुरातियो ना काई हो राम। सुषमा बोल रहा खाना गुरु भाई बहना कि राजकुमार राजा साहेब के छोटा महल है, नहीं पसंद हो। और उन्हें बेचारी तो सुषमा एक गो बेटिए हलखान, तब हुनको लगल करे हले कि हमरा इतना सुंदर देख के तो बेचारी बहुत खुश हो गल खान राजकुमार के देख के कि देखा तो राजकुमार नियन धीरज सुंदर है। बेचारी के बहुत आत्मा में लगली कि हे भगवान तोर महादेव, तोहर तो पूजा हम कर हलियो, जे बहुत हमरा दया कैला महादेव, बहुत दया कैला महादेव, आई पूजा के सफल हमरा मिल गलो महादेव। इतना सुंदर राजकुमार धीरज नाम के लड़का मिल गलखन, क्या बेचारी भीतरी से मगन हखन। लेकिन धीरज के चेहरा देख के उनका लगल करे कि हम छोटा महल है जे नहीं पसंद करल कर खान, कि हम सुंदर नहीं हूँ। तब वो बेचारा धीरज तो हुनका आत्मा खखोर रहा है कि कौन चीज लड़की के दे दूं, इतना सुंदर सुषमा है। वो का कैलखान, अगली रात तो सब बात विचार होवे कैलखान धीरज के सुषमा जोरे। आ फिर जब 3 बजल हा ता सुषमा के का कहा खान गुरु भाई बहना कि सुनो, हम एक हाथ के अंगूठी धीरज नाम है, ये अंगूठी तुमको पहना देते हैं। हाथ में सुषमा के पहना दल खान, आ गला के चैन पहना खान, जे दे दल खान कि देखो सुषमा, ये हमको माता के निशान है, ये कीसू के नहीं तुम देना, ना ये अंगूठी भी देना, ये कीसू के तुम नहीं देना है। और बेचारा के तो मन खखोरल करे कि बेचारी के हम का हम दिए का लिया, हम एके रात के भाड़ा पर वाला एक दूल्हा हिया। सुषमा की इतना सुंदर लड़की है। अब वो तो चल गल खान, धीरज चल गल खान। अब बेचारी के एक चूम गाल में लेकर अब पहुंच गल खान राजा साहेब के पास। वो बोलल खान राजा साहेब कि लो तुम 100 गो सोना के रुपया लो और तुम जितना जल्दी यहाँ से निकल जाओ। वो तो राजा साहेब पैसा दिल खान आ कहल खान कि जितना जल्दी तुम निकल जाओ, किसू के झलक नहीं आना चाहिए कि सुंदर लड़का या जे परी है ये तुम भागो, हम बेटा के साथ अपना बहू के लेके चल जाएंगे। अब तो धीरज के 100 गो रुपया मिलाल सोना के निकल पड़ल खान। बेचारा जाय लगल खान अपन चल गल खान। अब वो चल गल खान त लड़की डोली पर चढ़ गल खान हा, संदीप के साथे डोली पर चढ़ गल खान हा। बिदागरी हो गल खान, हुआ से बिदागरी हो गल खान। तब राह में देखा हा खान कि कैसा लड़का है, मन में सोचा हा खान सुषमा ये कैसा लड़का है, लड़का हुआ राजकुमार नियन सुंदर, हमको से शादी हुआ, रात भर उसको साथ हम कोहबर में रहे, ये कैसा लड़का है, गाँव गाँव के रीति रिवाज है। जे एगो छोट ननद सुषमा के हलखन डोलिया पर, छोटा एगो ननद हलखन जे पूछा खन ननद के, ए बाबू ये कहाँ रीति रिवाज है आपका गांव के कि शादी हुआ किसको जरूरे ये चढ़ गया, ये तो क्या है, कहार उहार तो नहीं है जी बैठ गया, नौकर चौकर तो नहीं है। तब वो नंदी का खान नहीं हा कोना नौकर चौकर नहीं हा कोना जी अबाबी ए हा कोना राजा जी के बेटा बना जी अभाऊ जो एकराता के भाड़ा वाला लड़का ना जी भाभी एकराता के भाड़ा वाला लड़का ना जी भाभी ना के से जाई तो तोहर जी इंदागिया ना जी भाभी ना के से जाई तो तोहर जिंदगिया ना जी भाभी यही तो हा खूना तोहर दू उलाहबा ना जी भाभी हिना के से जाई तो तोहर जिंदगिया ना जी। अब वो लड़की के पता ना हले कि ई बात हम बोल देबी तो आगे बढ़ के का हो जीते। अब सुषमा मन में सोच लेलखिन कि ओ लड़का मतलब ई कौन है जे चलते बियाह करवा दिलक, रात भर के भाड़ा पर लड़का दूसरा के लाके, राजकुमार नियन सुंदर हलखान, लड़का के नाम धीरज हले आ ई लड़का के नाम संदीप है। ई लड़की के बात सोच के उ बेचारी मन में डोली पर सोच ललखान कि वो रीति रिवाज दूसरा हो रहा है। आप तो सुषमा राजा साहेब ही गेलखान संदीप के साथ। अब तो विध व्यवहार जे होवे कहली जे हो गेल और संदीप तो अपन रूम सजावे धजावे लगल खान कि हम इतना सुंदर लड़की जरे भाई अब रहबे। जे संदीप रूम उम सजेल खान तब सुषमा का बोला है खान कि सुनिए ना, अभी हमको साथ नहीं रहिए, हम माई के एक बेटी हैं, हमको भी माई के बहुत आदर है माता पिता के। जे उ संदीप सोचलखन भाई कि ठीक है अपन माई बाप के आ रहे है चिंता, हम थोड़ा देर के बाद जैबै। सुषमा का कैलखन कि अपन घर में वाला कमाड़ी लगा लेलखन आ खिड़की के खोल के खिड़की दिया कूद के सजल धजल चुंदरी पुंदरी ओढ़ले ही अलखन, चूड़ी पहनले दुल्हन के तरह सजल धजल है अलखन। खिड़की के बाद उतार के और चल पड़ल खन भागते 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 एक मंदिर महादेव के मिलल खन। उ मंदिर पर जाके ई सुषमा जाके बेहोश होके गिर गल खान, बेहोश होके गिर गल खान। हाँ वहां पर जाके तब यहाँ पर का हो गल खान कि राजा साहेब के बेटा संदीप कमाड़ी खोला बाबा खान तहिया तो रहे तब तो खोलात हाखन तो है नहीं सुषमा कमाड़ी ढकेलते ढकेलते नहीं खोलल खान, ठुक ठुकैते नहीं खोलल खान कमाड़ी। ता संदीप कमाड़ी के झोंका मार के तोड़ दल खान, तोड़ दल खान। तो देखा खान की लड़की है ये नहीं है। लड़की जब नहीं है ता माता पिता के अपन कहलखन राजा रानी के कि लड़की यहाँ पर है ये नहीं है। अब राजा रानी संदीप खोजे ला चलल खान, खोजते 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 सुषमा के माता पिता ही कहल खान कि लड़की तो हमरा ही है ना, अखन कमाड़ी लगा के कहाँ भाग गल खान। जे सब मिलके पांचों प्राणी मिलके खोजे लगल खान। सुषमा के माता पिता यानी संदीप के माता पिता संदीप खोजे लगल खान। खोजते खोजते नहीं मिलबे नहीं कर खान, नहीं मिलखन ता राजा साहेब कहा खान संदीप के पापा कि लड़की उड़ के आकाश में चल गया। नहीं मिले नहीं मिलल खान सुषमा। ता फिर अब राजा साहेब अपन घर चलल खान और सुषमा के माता पिता अपन घर चल गल खान। चल गल खान गुरु भाई बहना। ता अब यहाँ सुषमा तो बेहोश पड़ल है मंदिर में। एक ब्राह्मण अल खान मंदिर में, जब देखा खान सुषमा के कि गिरल खान, सुषमा के पहले उठल खान, ए बेटी तुम कौन हो, बेटी तुम कौन हो, बेटी उठो उठो उठो। सुषमा तो यहाँ पर बेहोश है खान। जब बेहोश सुषमा है खान ता पंडित जी एक चूरू पानी मुंह पर दिलखान, एक चूरू मुंह पर पानी दिलखान, तब सुषमा के होश हो गए। होश हो गए ता बोला खान पंडित जी, ए बेटी तुम कौन है, क्या है, यहाँ पर कौन चीज लगी आए हैं। तब सुषमा बोला खान, पिताजी हम राजा साहेब के बेटी हैं, हमको शादी रचाया किसू से, बिदागरी हो गया किसू से, वही के चलते हम यहाँ पर। सुषमा मन में सोचलखन माता ही जाम अपन माता पिता ही, तब फिर तो जाम तो हमरा बीदे कर देता ओरा जोरे, तो हम ऐसा करूँ कि कहेला राजा साहब के बेटवा जोरे इज्जत बर्बाद करूँ, हम ना रहा, जे होबे के रहत जे हमरा होबत हम चल ही। मंदिले में तो रह गल खान। तो पंडित जी के कखने पिताजी हमको पिताजी शादी किए तब कहना है लड़का, लेकिन शादी हुआ है निमन लड़का से और लड़का गायब है, भाड़ा पर वाला लड़का से शादी हुआ है हमको, एक रात के भाड़ा पर वाला राजकुमार निहन सुंदर लड़का हले हलखान। अब फिर उनका नाम धीरज हले, वो अपन हाथ के निशान दे दलखन हा धीरज के, गला को अपन माता के चिन्ह दे दलखन हा कि चैन हार है, वही के कारण महादेव के हम भक्त ही पिताजी, वही के कारण हम यहाँ पर आके दौड़ते दौड़ते भागते भागते बेहोश होके मंदिर में गिरल हूँ। पंडित जी कहलखन चलो बेटी, आस लगा के जो रहता है जिसको भगवान महादेव आस पूरा कर देते हैं, चलो हम कहीं चलो। वो बेचारा पंडित जी तो लेके चल गलखन अपन घर। पड़ियान जी भी बड़ी समझा खान, पड़ियान जी रखन, पंडित जी के बेटा रखन, बेटी रखन, बड़ी समझा खान। वो सुषमा तो बहुत रोते कन लापते रखन। तब पंडित जी कहा खन, ये बेटी तुमको किस्मत में लिखल रहेगा तो कभी भी धीरज आके मिल जाएगा तुमको, इतना मत रोबो बेटी, मत रोबो बेटी। ताइयो बेचारी सुषमा तो अपन रोबे लगी, नहीं छोड़खन जान, रोती ही रखन, रोती ही रखन, रोती रखन। अब बेचारा धीरज जंगल में लकड़ी तोड़े लगी जा रहल खाना कि लकड़ी तोड़ तोड़ ले तब हम बेच भी लकड़िया, बेच के हम अपन पालन पोषण करबे। बेचारा मन में सोचता ही अखनू बेचारी तो कैसे करके सुषमा रहल हो, उतना सुंदर लड़की है, अब काना के साथ गेलाय बेचारी के अपन माता पिता ही गेले, कहाँ भेल की भेल, ओहो बेचारा मन में सोचला ही करल खान। तैयो बेचारा अपन जंगल में लकड़ी तोड़े लगी गेल खान। जाते जाते एक पीपर के पेड़ हले, वहां पर एक मोरनी हले, कहाँ के सुबार के मोरनी, मोरनी हले तना तो मोरनी के पास नाच रहा, मोरनी नाच रहा, नाचते नाचते राजकुमार के देखला ना कि इतना सुंदर है, तब वो अपन लड़की के चेहरा में आ गए सुंदर बन के। जे पूछा है के मोरनिया, ए तुम बहुत सुंदर है, हमको से तुम शादी करेगा। तो राजकुमार का खन हमरा तो कुछ नहीं है के, हम तो जंगल में रही, तो जंगले में हम रह जाएंगे। और ओने का कहलखन हाल हुनकर जात कुल हलखान मोरनी के जे कि तुम 12 साल तुमको सामने पति जी तुमको शादी दूसरा कर लिया है और तुम 12 साल काटी जात के रहिएगा, हमको जात से काट देंगे, 12 साल के बाद तुम रहेगा बढ़िया से, तब तुमको जात में हम ले आवेंगे। तुम कैसा औरत है कि अपना पति अपने सामने दूसरा शादी कर लिया है। वो बेचारी तो स्वर्ग से नीचे जंगल में चलिल खान मोरनिया, और तो दूसरा लड़की के भेष बदल के स्वर्ग के लड़की हलखन मोरनी, तभी लड़की का चेहरा बना के आ गेलखन, उ राजकुमार से शादी कर लेलखन। शादी कर लेलखन ता जैते जैते जंगल में का एगो बूढ़ी मामा हलखन, एगो झोपड़ी मिलल। आ बूढ़ी मामा बेचारा ओकरी में हलखन। बूढ़ी मामा हलखन ता बूढ़ी मामा के झोपड़िया में एगो सांप हलखन, जा रहलखन राजकुमार ता लेके धीरज हलखन ना, जे राजकुमार नियन तो सुंदर हलखन त राजकुमार ज्यादा कहलखन धीरज से ज्यादा। ता जा रहलखन राजकुमार लेके मोरनिया के, तब उ सप्पा का हले कि मुंह में बेंग नैले हले। जे कहा खन राजकुमार, ओह तुम काहेला गर कसूर के बेंग वाला के तुम खा रहे हैं, नहीं खाइए, जो भूख लगा है तुमको, लाओ हम अपना हाथ के मांस काट के तुमको दे देते हैं, तुम खा लेना। तो उस सप्पा बेचारी मुंह से बेंग के उगल दलखान और मांस खा के भर पेट रह गलखान। तब नागिन कहा खान, इसको हम कभी समय पर काम देंगे, हमको समय पर काम दिया है तो इसको काम भी हम देंगे। बेंगवो कहल करे है कि हमहू इसको काम देंगे, हमको देखो तो मरने वाला था, हमको सपा तो खा जाता, जे हमरा बेचारा बचा दिया। आगे फीन चलल खान, चलते चलते जंगल में फीन एगो बाघ, बाघबा चारों ओकर पैर में किल्ली गड़ल है। बोले है बाघ की जरी इसको जरी निकाल दो, बहुत दर्द से बेचैन है भैया। उ राजकुमार तो पैर से निकाल दल खान, तब बाघ तो बेचारा खड़ा हो गेल। जब खड़ा हो गेल तब उ बेचारा ओहो बाघ कहे है कि हमहू एकरा बहुत काम कभी दे देबी, समय पर हम इसको भी काम दे देंगे, हमको कैसा किल्ली निकाल दिया, दर्द पीड़ा सब निकाल गया, इसको भी हम काम दे देंगे एक समय में, हमको काम दिया है तब इसको भी एक दिन काम दे देंगे। तब फिर बेचारी जंगल में रहते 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 12 साल के इंतजार करते करते एक लड़का होले, एक लड़का हो गया ओहे झोपड़िया में बूढ़ी मामा के। रहते रहते बूढ़ी मामा से पूछल खान कि ए मामा तू काहे ला बड़ी बुढ़िया चिल्ला चिल्ला के खूब रोवल कर रहल खान। बुढ़िया चिल्ला के तो बोलल खान राजकुमार, ए मामा तू काहे लगी रोवा का? ता कहल खान कि साता गो बेटावा हमारा, साता गो पुतोहिया हो राम, आसा तो जंगलवा में लाई के अंधारी देलक हो रामा, हमहू तो भूखल पियासल रोबाई हो रामा, साता गो है बेटा बाया, साता गो पुतोहिया से आराम हो, सातो मिली जंगले में धारी आइला न हो राम, आराम हो भूखले पियासले हमें रोबू हो राम। अब तो बेचारा राजकुमार कहलखन, ए मामा तू मत रोवा, हम इतना सुंदर पुतहू के ला दिलियो हा, हम कमा कमा के तोहरा के खिलाइबो। अब ओरा बेचारी बुढ़िया मम्मा के राजकुमार खिला रहलखन, कमा कमा के खिला रहलखन हा। अब 12 साल बीत गेल, 12 साल के एक रोज बीते वाला है कि कल 12 साल हो जात। तब 12 साल हो जाता ई मोरनिंगिया के लगलाई कि अब हम मन में मोरनिंगिया सोचल करे है कि हम तो 12 साल चलते ये राजकुमार के बियाह कर ली, बेचारा के कैसे जिंदगी जाते। अब 12 साल के तो हम अपन चल जीबी स्वर्ग में भाई, तो ई बेचारा के करता है, एक भी बच्चा हो गए, लड़का हो गए हा। तब वो बेचारी कहल करे है के मोरनिंगिया जे सुना ना, हम तोहरा के एगो वचन कहेला चाहा ही। ता कहा हा खान धीरज राजकुमार हखन जे की कहेला चाहा हा, बोला हमरा कहा कि केजा कहबो, जेजा तू हमरा मिलला हा पिपरा के पेड़वा ता ओजे परी तोहरा के हमें कहबो, आजा ना हम कहबो। अब जाय के बारी आ गेल, जाय के बारी आ गेल तो घोड़ा आ गेल आ तग्गी आ गेल, तग्गी जे रहे है तो घोड़ा आके लग गेल और ओकर तन्नी रहे ना घींचे वाला जे आ गेल, छड़की आ गेल घोड़ा पर बैठे वाला। तब कहा खान मोरनिया जे बैठ जाइए ना घोड़ा पर, घोड़ा पर बैठ के पीपर तरह हम पहुंच जाएंगे। तब कहा खान राजकुमार किसू का घोड़ा है, किसको कौन है, जे हम बैठ जाएंगे, लड़ाई झगड़ा काहे ला करेंगे। कहेगा दुनिया के आदमी की कौन ही बैठ गेल, काहे बैठ गेल। जे घोड़ा कहे कि नहीं नहीं बैठिए आप ही लगी हम घोड़ा आ गए हैं। अब घोड़ा पर बैठ गलखन राजकुमार और राजकुमार के बेटा आ उ बेचारी मोरनी। अब जाके पीपर के पेड़ तर उतर गलखन। तब राजकुमार कहा खान कि अब कहो कौन चीज कहेगा। ता कहा खान अपना अपना दुखड़ा बेचारा बेचारी बोले लगल खान। मोरनिया कहे कि सुनिए ना, हम सोबार के हैं, सोबार के मॉर्निंग हैं और यहाँ पर हमको पति जी शादी कर लिए हैं, जिसके चलते हम जात से कटी खुटी हैं। 12 साल के लिए हम कटल हैं और 12 साल हमको आज कल बीत जाएगा, कल हमको काम बीत जाएगा 12 साल। अब तो तुम कैसे रहिएगा, बच्चा के पर ध्यान दीजिएगा, हम तो बच्चा के लेके नहीं जाएंगे। ये बच्चा पर ध्यान दीजिएगा। बेचारी हमको जात में कुल बोला कि तुमको पति शादी कर लिया है, तुमको सामने दूसरा, और तुमको जात में नहीं रहने देंगे, तुम कैसा है औरत कि तुमको पति जी शादी कर लिए हैं। वही के कारण हमको कुल जात वाला बोले कि 12 साल कुछ भी कर लो, 12 साल के बाद तुमको हम जात में रखेंगे। वही के कारण हम तो मॉर्निंग हैं राजकुमार, हम तुमको देखे सुंदर की राजकुमार ऐसा है तो हम बन गए औरत, वही के कारण आपसे शादी कर लिए। राजकुमार भी बोलल खान कि सुनिए, हम भी हमको माता पिता बचपने में छोड़ के मर गए हैं, हमको चचा चाची पोसे हैं और धान के कारण हमको घर से निकाल दिए। हम धान के कारण निकाल दिए, तब हम नौकरी के लिए तलाश में गए कि किसू ही नौकरी करेंगे। तो राजा साहेब के एक बड़ा बाराती आ रहा था, वो बाराती में हम सोचे कि खाना खा लेंगे तो हम बढ़ेंगे। वहां पर गए तो हमको एक रात के भाड़ा पर रख लिए राजा साहेब। संदीप उसको पति था पहले, लेकिन हमको भाड़ा पर लिए रात भर के लिए रख लिया। सुषमा लड़की का हमको नाम है। वो बेचारी ना जाने कि वो काने ही है कि अपना माता पिता ही है कि वो जहर खा के मर गए। जे लगे है यह बात है, अपना अपना तो दोनों दुखड़ा गावे लगल खान। क्या अब का हो गल खान, काने ही का रह गए। लड़की बहुत सुंदर लड़की हले भाई, राजा साहेब के एगो बेटी हले। ओहो राजा साहेब हलखिन जे एक बेटा हलखिन, लेकिन उनका लड़कावा उनकर कान हलखान, ऊ के कारण रात भर के लिए भाड़ा पर हमरा से शादी करवा लेलखान। हमरा 100 गो सोना के रुपया दिलखान और रात भर के लिए बेचारी हमरा बहुत से खिलान पिलान कैलखान। उनका के हमें हाथ में धीरज नाम के एगो अंगूठी पहना देली, गले में अपन माता के चैन पहना देली। ना जानू कि बेचारी काने बिलट बिलट के रह रहल खाना कि काने के साथ है खान। और सुषमा बेचारी कोठा पर टहल रहल खाना, टहलते टहलते सारा बात सुषमा सुन गेल खान। सुषमा आके अपन पति जी के राजकुमार के गला में आके लटक गेल खान, लटक गेल खान कि पति जी आप कहाँ छोड़ के चल गए थे। गला में लपेट के बोलल करल खान, एका माना मा करो राजकुमार जाहरबा खा के मारी जी, दोसर माना मा कर माता पिता जाए आई हो रामा से, तेसर माना मा करो राजा कुमारा आई भूना जी राजकुमार, तेसर माना मा करो तू आई बाबू ना जी। ऊ बेचारी गला में लटक के कहा खान राजकुमार, एक मन लगा हले कि जहर खा के मर जाऊं, एक मन कर हले, दूसर मन हमरा करल कर हले कि अपन माता पिता ही चल जाऊं, तीसर मन कर हले कि ना हमरा कभी न कभी अबे करथन जैसन हमरा मन लगा हले। तब का कहा खान ऊ बेचारी मोरनिया हखन जे के बहान बहुत अच्छा बात है बहान, स्वभाव का बात है। ये बेचारा राजकुमार के साथ में कौन रहेगा, कौन समय देगा, जे इसको साथ रहिए बहन, तुम इसको अच्छा से पालन पोषण कीजिएगा बहन, हम जा रहे हैं सुबह के चल जाएंगे। तब सुषमा बोला कि ए बहन हम अपना बेटा के तरह इसको रखेंगे, पालन पोषण करेंगे, किसी चीज के कमी हम नहीं देंगे। इतना कह के मोरनी अपना स्वर्ग पहुँच गलखन। 12 साल पक्का होल पहुँच गलखन। जाके राजकुमार कहा खान किया किया देलियो धानी तोहरो निशाना माजी तो निशाना मा हमरा बात हो रामा से हमरा निशाना मा तू बात हो राम। एका निशाना मा को राजकुमार मांगो के सिंदूराबा हो राम। दोसर निशाना मा हाथों के अंगूठिया हो रामा से अंगूठिया में लिखल धीरा जनमा हो रामा से। दोसरा हाथों के अंगूठिया हो रामा से। तेसरा निशाना राजकुमार अंगल गिरा माला हो माता के निशाना मा तो हाको रामा से। माता के निशाना मा तोहरा को रामा से। अब बता रहल खान हा कि सुना राजकुमार, हम सुंदर तोर तो हइये ही हो, मांग के सिंदूर तोहर। सुषमा कह रहल खाना कि मांग के सिंदूर तोर हइये को, हाथ में अंगूठी में धीरज नाम के हइये को, आ तोहर माता के निशान गला के चैन तोर हार हइये हको, तो तोहर तो निशान में हम बताइए दिलियो। तब कहा खान धीरज किया किया खिलैला हो सुषमा किया तू पिलैला हो जी अकिए के जाला मना बना के भोजना बनैला हो असल असल भेदवा हमारा बताऊ राम। अब सुषमा कहा खा खीरिया बनैलिया राजकुमार दूधवा पिलैलियो जी आ चुंदारी के जाला माना अनैलिया हो रामा से। चुंदारी के जाला माना बनैलिया हो रामा से। असल असल हलवा हमें बा तैलिया हो रामा से। धीरज का खान आशा लेके हलाहू सुषमा असल रही गेला हो हे साभे भेदा साचे साचे बा तैलाहू हो रामा से। साभे भेदा साचे साचे बा तैलाहू हो रामा से। अब कहल खान कि हम खीर बना के ईटा के चूल्हा तो बनेलखन हल बेचारी, चुंदरी के जलामन बना के खीर बनेलखन हल, कुछ ना मिलल तो चुनरिया जार के बना के भोजन बना के खिला दिलखन, दूध पिला दिलखन। तब कहल खान कि राजकुमार अब चलिए हमारा पिताजी के ही चलिए। वो पंडित जी ही हलखन जे लेके गेलखन, कहलखन कि पिताजी यही मेरे पति जी हैं, यही 12 साल इंतजार करते करते में आए हैं, तो आपके पिताजी हैं, भार बहुत हल्का होगी। पंडित जी कहा खान बेटा बाल बच्चा नहीं भारी होता है, माता पिता भारी होता है। जानता है बेटा कितनों बेटा बेटी रहता है तो माता पिता के भारी नहीं होता है, माता पिता खुद दो प्राणी भारी हो जाते हैं। तब बोलल खान सुषमा की पिताजी अब हम जा सकते हैं आपसे छुट्टी लेकर। तब पंडित जी कहा खान नहीं बेटा जितना दिन रहना है उतना दिन रहिए, 12 साल रखे हैं अभी भी रखेंगे आपका। वो बेचारा धीरज अपन सास ससुर साला साली के सरहज के सब के गोड़ लगल खान और कहल खान कि अब हम बहुत दुख करके रहें पिताजी, लेकिन अब चलते हैं। वहीं पर सबके गोड़ लगल खान धीरज आ सुषमा आ खड़ा होलखन दोहारी पर आवेला खड़ा होलखन। त फिन घोड़ा आ गेल, घोड़ा आ गेल, सर्प आ गेल, नाग आ गेल, सब आके घोड़ा खड़ा हो गेल। तो वहां पर तीनों प्राणी चढ़लखन, धीरज चढ़लखन, सुषमा चढ़लखन, उनकर बेटा हलखन जे चढ़ गेलखन। तब वो बुढ़िया के घर गेलखन, झोपड़ी में जंगल में गेलखन। हाँ ता वहां पर एक रोज दू रोज रहलखन। रहला के बाद बुढ़िया मामा के मौत हो गेल। बूढ़ी मामा बेचारी सोचलखन हल मन में कि देख तो बेचारा हमरा के पालन पोषण कैलक हल, कन्ने कन्ने से करके पालन पोषण जंगल में हमर बेटा छोड़ देलक हल, त हम आइनु हन त यही बेचारा पोसलक। लेकिन बेचारा 2-3 दिन रहलखन तीनों प्राणी और वहाँ बुढ़िया मामा मर गेलखन। और तीनों प्राणी उसका डह करम काम क्रिया करके अब सुषमा बोला हखान कि मामा तो बेचारी मर गए, तब अपना हाँ चलिए ना धीरज जी राजकुमार, हमको माता पिता के साथ चलिए, घर चलिए। जे घर चलिएगा ना, मैं हम तो एक ही माता के बेटी हैं, ना जानू कि हमार माता पिता कौन चेहरा में है जे हम जाके चलिए बैजरी अपन माता पिता ही, राजकुमार हमार माता पिता ही चला। यहाँ पर घोड़ा पर बैल खान, फिर घोड़ा आके लग गेल, घोड़ा आके लग गेल और घोड़ा पर तीनों प्राणी बैठाल खान, सांप भी चलाल, बेंग भी चलाल, धीरज राजकुमार नियन सुंदर तो है अलखन बैठाल खान घोड़ा पर। पीछे से सुषमा बैठ गेल, बीचे में बेटा बैठ गेल, जाके दोहारी पर उतरल हा। तब कहा ये यार ये घोड़ा के कुछ देना चाहिए। तब घोड़ा कहे नहीं नहीं, अपना रूप में चलल घोड़ा। राजा साहेब ही सुषमा अपन पिता के दोहारी पर गेला त घोड़ा हो गल अपन चेहरा में बन गेल बाघ, तन्नी हले जे बन गेल सांप, अस्तर हले बैठे वाला जे बन गेल बेंग। उ कहलक बाघ बोलल खान, ए भाई तुमको हमको किल्ली जब का निकालें तब हम बोले मन में कि हम इसको समय पर काम देंगे, हम तो बाघ हैं, हम जंगल में चल जाएंगे। सांप बोले कि हमको मांस खिलाया है जे हमको तुम भलाई किए कि हमको समय पर इसको काम देंगे, तो समय आ गया तो तुमको काम हम दे देंगे। अब बेंग बोल कि सुनो हमको जीवन तुम बचा दिया है, इसीलिए के लिए तुमको हम आ गए, हम बेंग, लेकिन आप ये लड़की जो अच्छा से रहना, लड़का के अच्छा से रखना, आदि जो लड़की के बढ़िया से नहीं रखेगा तम टर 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 करके रात भर हम तुमको सोने नहीं देंगे, रात भर टर टर करेंगे। ये धीरज बोले कि नहीं नहीं हम बढ़िया से रखेंगे। बाघ बेचारी जंगल में चल गए हैं और सांप चल गल खन जंगल में, और बेंग हले जे पानी में चल गए, अपन अपन जगह पर सब चल गए। अब सुषमा बेचारी अपन माई तर जाके गला लटक के कहलक, माई हम तोहरा के बेटी अली सुषमा चिन्हा हा। बेचारी माई गला धर के लपट के, बेटिया तू 12 साल से तू कहाँ हला बेटिया, हम रोते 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 बेटिया हम मर गेनू, हम कोई चेहरा में ना हूँ, हमरा कोई कुछो के मालूम ना दे है बेटी, 12 साल कहाँ गेला हाल। वह सुषमा बेचारी अपना दुखड़ा गावे लगल खान कि पिताजी यह धीरज नाम के लड़का है, राजकुमार नियन सुंदर है, जे है तुमको असली दामाद है। वो काना था जो नकली था राजा के बेटा, यह ही हमको से शादी कर लिए। तब राजकुमार सुंदरी भाड़ा पर रात भर लिए, राजा साहेब इसको भाड़ा पर शादी करा दिए हैं, और राह में गए तो लड़का कान था, यही के कारण हम कूद के हम अपना इज्जत रख लिए पिताजी। अब खिड़के किए दरवाजा तोड़ के निकाल के दौड़ते दौड़ते मंदिर में एक ब्राह्मण ही 12 साल हम रहे, लेकिन 12 साल पर राजकुमार हमको दर्शन दिए, वही के कारण हम आए हैं पिताजी। अब वो राजा साहेब बोलल खान के बेटिया सुषमा हमरा तो अब कोई है ना, ई धीरज नाम के लड़का इतना सुंदर राजकुमार दामाद हमरा खान, जिनका के सिंहासन दे देही, राजपाट दे देही, कुले तो हमरा तू ही एके गो हैया बेटी सुषमा। तब धीरज सिंहासन पर बैठल खान, राजकुमार सुंदर नियन हैये अल खान जे सिंहासन पर बैठ गल खान, आ तीनों प्राणी राजकुमार बेटा हल खान जे सुषमा हल खान जे राजपाट अपना करते रहल खान। यही से कहल जाए गुरु भाई बहना कि धीरज रखा है, आशा जे कैले रहे है, जरा महादेव आशा पूरा करबे कर हखन। सच्चा के नैया धीरे धीरे बढ़ा है और लुच्चा जे रहा है जे नैया जाके बीच में डगमगा के डोल के डूब जाए, नदी में डूब जाए डगमगा के। चोरी डकैती का चीज रहा है, पाप के चीज, जे नाई में जाके डूब जाए। और सच्चा से रहा खा, ईमानदारी से रहा, जेकर धीरे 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 नैया पार होवे। गुरु भाई बहना, यही से कहल जाए गुरु भाई बहना, सच्चा से काम करती जरा सच्चा। सुषमा सच्चा से कैल खान तब 12 साल पर पति जी की हुनकर मेल होल। तो सच्चे से रहना चाहिए गुरु भाई बहना, और सच्चे काम करना चाहिए, महादेव के भक्त रहना चाहिए सच्चा हृदय से। तो महादेव कभी न कभी दर्शन कोई न कोई रूप में महादेव दे हखन गुरु भाई बहना।